হেই ওই টোকা খাওয়া তো কিছু করে ওই ওয়া ওই আনাইলু শিখে খাওয়া তো কিছু তা খাইছি তা সারা কিছু নাই काय दिला बारावाडी बारावाडी बाड़ीला थाकू जीवाच्या बारावाडी वो दूधी नवाली ना बोल रही मम्मी ये तो शिकत बाळा तू बाळा ना शिट ये को बोल रही हूं ये तो ताको भाई अरे काय काय केलं सुरे काफी ना पेन चले गया दे अरे दोनों पेन दोनों कोण आणि काय अडचण प्लेट ऐसे कागज थोड़े दोनों ना काय मागं देतो तू चोरा प्रश्न काढी सोडे किदार तू सोमती वो चोरी की तीन छोड़ जोर दिन जे बोल ना वा जय दिन छोटा सागर कोण काढीला नाही आ छोड़ो छोड़ो देख कोण हेलानी देख तो फेंक लो नहीं बाहर कर ते कोण नाही गलानी बाहर सही सुतावा बस ଏମିତି କରାଯିବ ନା ମାଉ ମାଉ ତୁ କଣ ନାଉ ହଉଛୁ ସେ ଭାବୁଛି କଣ କହିଲ ନାଉ ହେଇଛି ବୋଲି तिथं आणे त्याला चित्र देखील